पार्वती कैलाश में निवासी। पार्वती कथे, भोलेनाथ आगे वो? कथे, हव। वरदान दे। कथे, काला वरदान देबो वो? कइसे? वो त अंते तंते होगे। मैं बेंदरा बनहूं, बेंदरा, श्राप मिल गे मोला। कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तौन, अइसे, अइसे, अइसे। मैं बेंदरा बनहूं। कथे, अच्छा बनी दई, हमर रहत ले अउ कहां छोटकी नाने रथे, बने बनी बेंदरा बनबे ते किहिस। त घर वाला बेंदरा बनही, पत्नी ल अच्छा लागही? कइसे? एक कनी होइस तहन फेर आगे, सही में बेंदरा बनबे महाराज? कथे, हाँ, त कथों घेरी बेरी बेंदरा बेंदरा कथस, बनबो ततका जुवार बनबो। हमर जीव कइसे लागत तेला हम जानबो किहिस शिव जी ह। हाँ, त एक काम हे महाराज, कइसे? ते बेंदरा बनबे ना, हाँ, त मैं बेंदरी, कोई जरूरत नहीं। हम बाल ब्रह्मचारी, बेंदरी वेंदरी कोई रोल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम बाल ब्रह्मचारी रबो, अइसे किहिस तब कहे लगे, प्रभु, तोर बिना मैं कइसे रहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती मैया कहे लगे, भोलेनाथ, हाँ, त ते बानर बनहूं कथस, हाँ, त कथों वो घेरी बेरी उहीच उहीच ल कथस। त एक काम कर महाराज, कइसे? त पूछी वाला बेंदरा बनबे, बिन पूछी के किहिस वो। पूछी वाला बनबे कि बिन पूछी के? कइसे गोठियाथस वो, बंड़वा बेंदरा बनहूं तोला बने लागही। अउ पूछी रही त बने। हाँ, त एक काम कर महाराज, कइसे? हे नी, वो पूछी मोला जगह दे देबे, कथे, हाँ, मैं बाल ब्रह्मचारी रहूं। पूछी उछी वाला बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, सुंदर कहे लगे, पूछी में निवास, मैं रावण ला श्राप दे हूँ, वो महल लगे सोन के महल, तेला मैं जला के राख करहूँ कहिके। अब वहू बानी सफल करबे, ओकर बर अलग से अवतार ले लेते हैं, तब बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जगह देबे नहीं समय, हाँ, समय दे देबो, देखे जे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठीक हे किहिस वो, ए, हमू अवतार लेबो, देख, बाल ब्रह्मचारी ते रबे, त हमू ब्रह्मचर्य साधन करबो। ये सुंदर हनुमान जी महाराज, हाँ, के जन्म होही कहिके लीला तो बन गे हे, भगवान की कृपा हे वो। त्रेता में अवतार राम लिही तब, हाँ, हनुमान जी घलोक लिही शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता पिता कोन बनही? हाँ, त गौतम अउ अहिल्या, गौतम अउ अहिल्या के बेटी के नाम रहाय, बेटा के नाम सतानंद अउ बेटी के नाम अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहिल्या अति सुंदरी, अब्बड़ सुंदरी कन्या हे। भगवान ब्रह्मा ओला बनाय रिहिस, ओकर ऊपर नियत गड़े रिहिस काकर? इंद्र देवता के। इंद्र कहे लगे, महाराज, ये कन्या ल मोला दे दे, मैं पटरानी बना के राखहूं। कथे, देख भाई, तोर बर बिहाव होगे, सची तोर रानी हे। कइसे? अउ के के झन बेटी ल देबो? हे नी, दक्ष के बेटी ल त लेगे। अइसे कहिके ये इंद्र ला बचाय बर ओला गौतम के आश्रम में राख दिस अहिल्या। अउ अहिल्या गौतम के आश्रम में रिहिस नी, साल भर तक रिहिस, तब ले आचरण में कोई प्रकार के, हे नी, बदलाव नहीं। साधु वृत्ति, सुंदर समय बितात। ब्रह्मा कथे, एकर ले अउ सुंदर दमाद नहीं मिले, कहिके गौतम ला दे दिस अहिल्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गायत्री मंत्र के उही उद्गारक हे, गौतमी गंगा, उही लानने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात थोरे, बड़े जान महात्मा हे। अहिल्या ल उही ल दे दिस, अब अहिल्या के साथ में बिहाव होइस त दो, हे नी, एक बेटा के नाम सतानंद अउ बेटी के नाम अंजनी। ये 7 साल के कन्या रहाय, हे नी, 8-9 साल के सतानंद महाराज। समय बीतत हे, दू झन महतारी, दू झन, हाँ, बेटी बेटा के महतारी बन गे, तब ले सुंदरता म कोई, हाँ, फरक नहीं। बेटी बेटा आगे, बर बिहाव होगे, तब ले इंद्र के नियत खराब होगे। देख, अरे, ये अहिल्या ल मैं एन केन प्रकार प्राप्त करके रहूं। तब चंद्रमा ल संगवारी बनाइस हे चंद्रमा। कथे, काय महाराज, एक काम कर, गौतम घर जाना हे, त ते बन जा कुकरा, अउ कुकरा बन के आधा रात के आश्रम में बासबे, अउ बासबे तब मैं गौतम के रूप बनाहूं, अउ अहिल्या ल प्राप्त करहूं। देख, कोन ल कहाथे? चंद्रमा ल। त देवता मन के राजा हे जी इंद्र, ऊंच निवास अउ नीच करतूती। चंद्रमा जे दुनिया ला अंजोर देथे, अंधियार में झपा गे, अउ का बन गे? आधा राती ते कुकरा बन जा। आधा रात के ओला कुकरा बना दिस। कइसने कुकरा? दोकहा कुकरा। समय में बासथे ते भगत कुकरा हे, अउ बेरा ल कुबेरा बासही ते दोकहा कुकरा हे। कइसे? समय में बासथे ते कुकरा कइसे कही? कत्ते करा हस राम कही, राम के नाम लेथे ओमन। त कुकरी रही ते कथे कोट, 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 कते कहे ते नहीं जानत हस। हे नी, नरसिंह खंभा ल फार के निकल गे, भगवान कते कर नहीं, कन कन में भगवान के निवास हे। अइसे कहिके वो कुकरी कहा। अब बेरा ल कुबेरा बासथे ते कुकरा, कक्का बड़ा ल खाव कथे, ओला कक्का बड़ा मन, मुरके दोकहा, दोकहा ल कहे। हे नी, कुकरा बनत हे, तभो समय में बासबे, तब ओकर महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो 12 बजे रात के बास दिस, त दोकहा कुकरा बने हे ना। अब 12 बजे रात के बासिस नी, तब गौतम कथे, अब पहा गे, अब मोला जाना चाहिए स्नान करे बर, कहिके धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, गंगा स्नान करे ल जात हे ओहा। हे गंगा मैया मोला लहरा ले राम। सुंदर गंगा में जाके जइसे प्रणाम करत रहय, गंगा प्रगट होगे। गौतम, बेटा अभी 12 बजे हे, मोर शयन के समय हे, अब आधा रात के तैं स्नान करे ला आय हस। कथे, तोर से छल किए गे हे, जा वापस जाके। तब तो दौड़िस गा, अउ दौड़िस खड़ऊ बाजिस नी, त चोरी करे ल गे रही, तेकर मन में डर रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप पाखत तेकर मन में का डर हे जी? कइसे? अउ चोरी करे ल जाही, तेकर मन घबराथे। हाँ। ये कुकरा मन रहत, ए बाबा, ये खड़ऊ धर के आत हे, एके खड़ऊ दिही, प्राण निकल जाही, के कुकरा भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब ये ला इंद्र ह गौतम के रूप बना के अहिल्या कर प्रवेश करे हे, ये पति के चरण सेवा करत बिचारी का जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे गौतम आय धरी तहन तो दौड़िस इंद्र। हाँ, निकले लग गे। अहिल्या कथे, महाराज, रुको न महाराज, रुको। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लहुट के देखथे डबल रोल, ओती ल आथे, एती ल जाथे गौतम हे, ये कइसे डबल रोल होगे तई? दू झन गौतम। हाँ, क्रोध होगे, अरे, मैं गंगा स्नान गे। अब ये मोर रूप बनाने वाला कोन हे? कमंडल ले जल निकालिस अउ जल निकाल के छींच दिस गा, एक, दो, त्री, 50 डोमरी। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अभी नइ दिखे हो। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। इंद्र के रूप में आ गे, शरमा गे, पसीना पसीना हो गे, गलती पकड़ा गे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए लग, अरे, ऊंच निवास अउ नीच करतूती, देवता मन के राजा इंद्र अब अतका कामी हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक आश्रम ल तैं ध्वस्त करे बर आ गे, सतीत्व ल खंडित कर दे। जा, मेरा श्राप है, बानर पशु जइसे व्यवहार करे त बानर बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, वही बाली, वो इंद्र बाली बनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नानमुन गलती करबे ते नानमुन श्राप मिलथे गा। सूर्य देवता, इंद्र गलती करिस, एक नारी सुंदरता मुग्ध हो गे, बाली बन गयो। जा, बेंदरा बनबे, डारा लो डारा कूदत रहिबे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये सुग्रीव हा, वो तो सूर्य हे। सूर्य देवता एक दिन उइस, हाँ, घोड़ा में बइठे, सात ठन घोड़ा फंदा, हे नी, ओकर रथ के दैया अरुण, अउ बइठे, अउ चले जात रहय, जइसे बेर उवत रहय, ओतकी जुवार परशुराम के ओकर माता रेणुका, जमदग्नि के ओकर पत्नी, वो नहात रहय, अउ नहात रहय, तेकर सुंदरता ल देख के मोहा गे। कोन ह? ये दुनिया ल अंजोर देथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य देवता मोहा गे, 12 बज जाती, ततका जुवार ले उच ल देखत। सूर्य देव हो, सुकुरदुम हो जात हव। उच कर हे कहत। 12 बज जाती, ततका जुवार ले उच कर खड़े हो। वो नहाथे, दूसरा के नारी तेला देखत हे। भगवान नारायण कथे, दुनिया ल अंजोर दे बर ते निकले हस का? अब अंधियार में झपा गे, जा, मेरा श्राप है, तहू पशु बन जा। उही सुग्रीव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कर्म ल बना के राखिन नी, हाँ, ते मन बने होइन, अउ कर्म बिगड़िस नी, ते मन बेंदरा भलवा बने। ये रामायण में जतका पात्र हे नी, ते मन सब पाप ला काटो जाओ, भगवान के साथ दो जाओ। ये जतका हे ते मन उही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए ब्रह्मा, ए जामवंत भलवा हे ते का हे? वो तो ब्रह्मा हे। अपने लोग लइका बनाइस, एक दिन अइसे कन्या बना दिस, ते अपने बनाइस, अपने मोहा गे। त तिही सृजन करता, दुनिया के तिही सृष्टि करत हा, अउ तिही बनाबे अउ तिही मोहा जाबे, तब विधाता तोला कइसे कही? कइसे? त गलती करे ना, वो गलती तो होगे महाराज, ते एक काम कर, ते भलवा बनबे, जा जंगल में भाकू खाबे। उही जामवंत, कइसे? त करबो कइसे महाराज? भले बेंदरा बन गेन, भलवा बन गेन, लेकिन हमर उद्धार कइसे होही? त महूं तो राम बन के आहूं रे भइया त्रेता में। अब मोर सहायता करहू, राम कथा में सब जुड़ जहू नी, त जतको पाप करे हो ते कट जाही। देख, जतका बेंदरा भलवा हे सब सहयोगी बनइन, हाँ, ते मन हा अपन अपन पाप ला काटे बर बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी? त राम कथा में जे जुड़ जथे, त कतको पापी हे ते तर जथे। बात समझ आइस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अहिल्या ल पथरा बना दिस गा गौतम ह। एक पति के स्पर्श ल ते नी समझ सके, हे नी, पराय पुरुष आके स्पर्श कर दिस, सतीत्व खंडित होगे, पति के पहचान नहीं है, जा मेरा श्राप है, ते पथरा बन जा। तग पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा बना दिस ओला, अंजनी स्वयं शयन कर रहय, तेन कहे लगे रे, कोन घर में आथे, कोन जाथे, तोला होश हवास नहीं है, हैं? जा मेरा श्राप है, हाँ, गर्भवती हो जाबे ते, हाँ, कुंवारी पना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे पिता वो आश्रम ला छोड़ के चल दिस, माता पथरा बन गे, अंजनी ला दुख होइस गा, हाँ, अउ निकल गे बिचारी, अब का जी करहूं कहे, अउ चलते चलते सोचत हे कइसे मोला गर्भवती हो जाबे कहे मोर पिताश्री हा, अब कइसे करंव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोनो राजकुमार ला देखबे नइ करंव, काकरो से मोर विवाह नइ होही, प्रेमे नइ होही, कहाँ गर्भवती हों? तब ये जीवन ल भगवान के हवाले कर देथंव कहिके तपस्या में लीन होगे। अतका गड्ढा कोनिस ओ, अब अतका गड्ढा खन के पटई होगे अंजनी। अब तपस्या, ये जीवन रहय चाहे मरंव, जीवन बेकार होगे, माता पथरा बन गे, पिताजी आश्रम ल छोड़ के चल दिस, कइसे करंव? जइसे वो तपस्या में बइठिस हे, त उही जंगल में बानर के निवास रहय। कोन? केसरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो केसरी बानर राज केसरी, वो जंगल के राजकुमार हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ केसरी आइस तब नजर पड़ गे ओकर, कथे, "अरे, बड़ा तपस्वी हे।" तपस्वी नहीं हे, जे अपन शरीर ल पूरा पाट के तपस्या करत हे, ना अन्न जल ग्रहण करे, हे नी, केवल हवा सांस भर चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त धूप परे ना, त वो दिन ले ओकर व्यवस्था करे के शुरू कर दिस ओ। जइसे धूप परे, हाँ, त छइहां कर दे, अपने खड़े हो जाय, ओकरे छइहां परय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीतत हे, हाँ, त शिव जी के शरीर के शक्ति क्षीण हो रहय, तेला नारद जी बांस के ठोड़हा में राखे रहय शरीर के शक्ति। जोन जोन ओकर गिरिस ना, ओकर कीमती जेवरात बने, हीरा, मोती, मूंगा, ये काय? सब शंकर जी के शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बांची शक्ति तेला बांस के ठोड़हा में राखे रहिस, कोन ह? हाँ, नारद जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करंव महाराज, अब तोर अवतार होवइया हे, तब लीला, अब ये शरीर के शक्ति हे, त एक काम करव, अंजनी, हाँ, ल ओकर पिता श्राप दे के कुंवारी में गर्भवती हो जाबे कहि। त एक काम करो, ओकरे गर्भ में डाल दव। त ये तो तपस्या में लीन हे, कइसे करान? शरीर बंधे हुए। त एक काम करो, कर्ण के माध्यम से गर्भाधान करा दव। त ये काम ल कोन करही? कथे, पवन देव ल बलाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी पवन देवता, पवन देवता, अउ तुरा चले आना। सुंदर। पवन देवता उपस्थित होगे। पवन देव ल कथे, जन कल्याण करे बर तोला एक काम करे लागही महाराज। ये शिव जी के शक्ति तेला कर्ण के माध्यम से गर्भाधान करा दे अंजनी माता के गर्भ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, जो आज्ञा प्रभु। उही शक्ति ल हाथ में पकड़े हे, अब पवन देव चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा तपस्या करत रहय तिहां कर्ण में, हाँ, डाल दिस गा कान के माध्यम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कर्ण, अउ पटाय त गर्भ कइसे? व्याकुलता, व्याकुलता होइस तब वो तपस्या नइ कर सकिन, निकलिन। अउ निकलिन त देखिन त आघू म कोन खड़े हे? केसरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केसरी ल कथे, महाराज, आप कोन हव? जब ले आप तपस्या करत हव, तब ले आप ल देखभाल करत हंव, हे नी? हाँ, अउ जोन हो आप ल मैं मन मंदिर में बसाय, आपसे विवाह करहूं मैं। ये गर्भाधान तो रहय, का करे? भगवान के कृपा अइसे होगे, त उही बानर राज केसरी के साथ में ओकर विवाह होइस अंजनी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भाधान होगे, समय बीते लग गे, 8 महीना, 9 महीना, 10 महीना समय बीतत हे। अब 10 महीना होइस तब सुंदर अंजनी गर्भ से सुंदर पुत्र जन्म ले लिस। देखिस त वो तो भाई अति सुंदर हे, शंकर जी का अवतार हे, ओकरे शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोरा नारा कोठेल्ला, हाँ, लिली थापा नी। बने धर बहिनी, मुड़ी नी जमे वाला काम नहीं हे, हे नी? हाँ, माता मन गर्भवती रथे, ते मन गड़बड़ कर देथे। संयम नियम से जीवन जियव, तब लइका बने रही। हाँ, त मनमाने केरा ल दोहो दोहो ले, दर्जन भर ल बोजत ह, त लइका बने रही। दन नया, कतका दिन होगे, साल भर होगे बहिनी, मुड़ी नी जमा। काबर केरा ल खाय दुखही लइका गेद गेदहा होगे। सबो चीज अति वर्जित हे नी, कोई चीज ला संयम से कराव, तब वो लइका बने रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमी मन नियम नी करबो त कइसे बने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पुत्र जन्म ले लिस, अउ पुत्र जन्म लिस तब एकर नामकरण का रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम मारुति होही। त ये जन्म ले हे ते कोन? शंकर जी हे। शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। मैं ब्रह्मचर्य साधन करहूं कहिके जनम ले। देख, ओती पार्वती संकल्प करे हे, हमू जनम लेबो, त कहां जनम लिस ओ हा? हे नी, सूर्य देवता के घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य देवता के तीन पत्नी, एक के नाम संज्ञा, संज्ञा गर्भ से शनि देव जनम ले, छाया गर्भ से यमराज यमुना मैया, बड़वा नाम की स्त्री से तीन पुत्र, हाँ, होइस, दो पुत्र अश्वनी अउ कुमार, अउ उही पार्वती मैया जनम लिस, ओकरे नाम सुवर्चला होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुवर्चला नाम पड़ गे, काकर? पार्वती के नाम। एक, वहू ब्रह्मचर्य साधन करे बर जनम ले हूं। एती शंकर जी मारुति के नाम से जनम केसरी अउ अंजनी के घर में जनम ले हे। अउ ओती बड़वा नाम की स्त्री सूर्य देवता के, हे नी, अउ सूर्य देव के घर में पार्वती मैया जनम लिस, ओकर नाम सुवर्चला होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे आठे पाठे, तब लइका टूक टाक रेंगे शुरू करिस गा। बिहनिया के बेरा देखिस तब बेर उवत रहय सूर्य। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सूर्य उवत रहय तब कहे लग गे, "अरे वो फल प्राप्त करना हे हमला।" देख, उच्च विचार रखा, ये हनुमान जी के उच्च विचार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टायू अउ संपाति दोनों झन उड़त रही। हाँ, वो सूर्य के ताप में, हाँ, पंख जर के गिर गे। अब ये हा, वहां जाके ओला लील दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक के शिव जी के तेज हे ना, अउ शिव जी के तेज में थोरे वो सूर्य तो ओकरे बनाए का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाल में चपक दिस दादा, जग हो गे अंधियार। अब लट्टू च ला मूंद देबे तब अंधियार तो होबे करही का। उही भगवान के नैन हे, सूर्य अउ चंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधियार हो गे, देवता मन त्राही त्राही हो गे। अरे, वो बालक हे ते हा, वो हे नी, सूर्य ल निगल गे, कइसे करा? इंद्र देवता उनिस न पुरिस अउ निकालिस वज्र अउ मार दिस गा। एक वज्र दिस ते ये ठोड़ही टेड़गा हो, उगल दिस हो, बेहोश हो गे लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन देव क्रोध हो गे, "अरे नादान बालक हे तेला ते हा वज्र म प्रहार कर दे, कइसे? अब ये दुनिया कइसे चलही तेला महूं देखथंव," किहिस ओ लइका ल धरिस अउ जतका 49 पवन हे ते सब ल सकेल के गुफा म अपन कैद कर दिस। तब हवा नइ रही, कोनो जीव जीही, दुनिया त्राही त्राही हो गे, सब्बो देवता चले लगे कहाँ? ब्रह्मा जी करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।